नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पर रउआ सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। जैसन कि रउआ सभे के मालूम बा कि हमनी के अपना ये चैनल पर भोजपुरी किताबन के समीक्षा भा पुस्तक चर्चा करत रहनी सन। तो आज के समीक्षा सत्र में हमरा भिरी जौन पुस्तक बिया उ बाटे एगो काव्य संग्रह गुहार, जौना के रचनाकार बानी डॉक्टर चंद्रेश्वर जी। प्रकाशन वर्ष 2026, विधा काव्य संग्रह, प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन, नई दिल्ली। यह किताब के बारे में अगर एक पंक्ति में हम कुछ कहल चाहें तो हम बेहिचक बेगर कोनो शक सुबह के कह सकिले कि सत्ता के से सवाल का संगे वैश्विक सरोकार के काव्य संग्रह गुहार। हिंदी भोजपुरी के सुप्रतिष्ठित साहित्यकार चंद्रेश्वर जी से परिचय के पहले हम उनका कविता से परिचित भइल बने। भोजपुरी साहित्य सरिता में डॉक्टर सुमन सिंह जी के नेहोरा पर वहां के रचना भेजले रही। उ रचना भोजपुरी साहित्य सरिता में प्रकाशितो भइल रहल। बाकी पुस्तकाकार रूप में काव्य संग्रह उनके दूगो कथेतर गद्य कृतियन का बाद आयल। डॉक्टर चंद्रेश्वर जी के भोजपुरी के ही पहिल काव्य संग्रह जौना के भोजपुरी साहित्य जगत गुहार का नाम से जान रहल बा। गुहार भोजपुरी कविता के एगो गंभीर, संवेदनशील आ समय बोध से भरल संग्रह। यह संकलन में कवि समाज, राजनीति, गांव, प्रेम, विस्थापन, महामारी, युद्ध, झूठ, अन्याय आ आदमी के भीतर टूटत भरोसा के बहुत मार्मिक ढंग से अभिव्यक्त कैले बाणे। यह कविता संग्रह के सबसे बड़ खासियत बा कि ई भोजपुरी से जुड़ल रहला का बादो वैश्विक सरोकार तक के सांकल खटखटा रहल बा। ये संग्रह के भूमिका हमार प्रिय आलोचक डॉक्टर बलभद्र जी लिखले बानी। संग्रह के कवितन पर अपन बात राखत डॉक्टर बलभद्र जी कहत बाणे, सत्ता से सवाल आ असहमति चंद्रेश्वर के कविता के एगो आपन स्वर बा। आज के 80% से अधिक भोजपुरी साहित्य सत्ता से इयारी के साहित्य है। भोजपुरी के मंच पर सत्ता के दखल बा आ कवि लेखक लोग सत्ता के चाकर। चंद्रेश्वर के लेखन यह से अलग बा। डॉक्टर बलभद्र जी ये पुस्तक के गुहार के भूमिका में लिखले बाने। उनका यह कथन से बहुत लोग सहमत हो सकत बा, बहुत लोग असहमतो हो सकता। उनका यह उक्ति से पूरी तरह से सहमत होखे के हमरा कोनो कारण सोझा नहीं खेलौकत। हमरा लागत बा कि एगो खास तरह के चश्मा से भोजपुरी साहित्य के देखल गईल बा। भोजपुरी भाषा प्रतिरोध के भाषा ही है। अपवाद के केहुओ ना नकार सके, बलुक यह घड़ी अक्सरहा भोजपुरी रचनाकार लोगन के रचना सत्ता से सवाल करी रहल बा। अमरफल कविता में कवि भोजपुरी लोकगीतन के अमरता आ भावनात्मक ताकत के अद्भुत रूप से सोझा लेके आयल बाणे। लोकगीत के अमर फल के मिटास कह के कवि लोक संस्कृति के जीवनदायी शक्ति बता रहल बाणे। यह कविता में पीड़ा आ स्मृति के गहिर संबंध उभर के सोझा आ रहल बा। संग्रह के प्रेम कवितन में बनावटीपन नहीं खे, बलुक जीवन के सादगी आ साझेदारी के भाव बा। प्यार कविता में प्रेम के ना तो फिल्मी चमक बनावल गईल बा आ ना गुलामी, बलुक एकरा के जीवन संघर्ष के साथे निभावे वाला रिश्ता बतावल गईल बा। यह तरह के प्रस्तुति भोजपुरी कविता में ताजगी ले आवेला। कवि सामाजिक राजनीतिक विडंबना पर बहुत तीखा व्यंग करेलन। शीर्षक कविता गुहार में व्यवस्था, साहित्यिक पाखंड, पत्रकारिता के गिरावट और डर के माहौल पर गहरा चोट बा। कवि बता रहल बाणे कि सच बोलल कठिन हो गईल बा आ समाज चुप्पी में डूबल बा। यह कविता में जन पक्षधर चेतना साफ दिखाई दे रहल बा। कवितन में कवि सीधे एगो कविता में कवि सीधे कवियन से सवाल पूछ रहल बाने
कि कविता खाली शिकायत की पेटी ना बने बल्कि समय के पहरुआ बने। यह कविता में साहित्य के सामाजिक जिम्मेदारी के मजबूत आवाज सुनाई दे रहल बाटे। चंद्रेश्वर जी के कविता किसानी जीवन के संघर्ष आ ओकरे पीड़ा के बहुत नजदीक से देखत बिया। तबे नु सरकारी लालीपाप आ संगही कामचोर बनावे वाली प्रवृत्ति के उजागर करे में इजको झिझक नहीं खे देखा। अपने कविता खेती बाड़ी से कवि जवन कुछ कह रहल बा उ विचारे जोग बा। देखी, अब किसान राजा ना रंग के कतार में शामिल हुई। जमीन से मिलल मुआवजा ओकरा बेटा बेटियन के शादी में खर्च हुई। उ सरकारी इमदाद से ना ओकरा खैरात पर जीही लोग। बाकी उहो आखिर कब तक। संग्राम में गांव घर के बदलत रूप के पीड़ा बहुते मार्मिक बा। बाकी दिल्ली का कम गनहाले सरजी कविता बिहारी अस्मिता पर चोट करे वाला पूर्वाग्रह के व्यंग्यात्मक ढंग से उजागर कर रहल बा। वहीं उन्हें लापता सूरज आ ई काह जैसन कवितन में महामारी, प्रदूषण आ आधुनिक जीवन शैली के बेचैनी के सटीक चित्रण भइल बा। कवि के भाषा संग्रह के जान बा। भोजपुरी के कहावत, मुहावरा आ बोलचाल के शैली कविता के जीवंत बना रहल बा। छोट छोट संवादात्मक कवितन ए माई, ए भाई, ए मामा में हास्य, व्यंग आ लोक जीवन के सहजता एक संगे दिखाई दे रहल बा। जैसे यूक्रेन अकेल बा कविता में कवि वैश्विक युद्ध आ आदमी के अकेलपन के जोड़ देले बाड़े। उन्हें बुद्ध बनल कठिन कविता आज के समय के नैतिक संकट के बहुत सरल बाकी असरदार भाषा में सोझा रखल गई बा। अगर सोच सपाट सपटन में कहल जाओ तो गुहार अपने में समय के बेचैनी, समाज के टूटन आ आदमी के भीतर बचल संवेदना के दस्तावेज समेट ले बा। ये संग्रह के में जवन चेतना सोझा उभर के आइल बा सामाजिक प्रतिरोध आ मानवीय करुणा के गहीर स्वर सुनाई दे रहल बाटे। भोजपुरी साहित्य में यह कृति के समकालीन कविता के एगो महत्वपूर्ण उपलब्धि का रूप में देखल जा सकत बाटे। एकरा संगही हम गुहार खातिर रचनाकार कवि डॉक्टर चंद्रेश्वर जी के अपना ओर से बहुत बहुत बधाई और शुभकामना के संगे आज के पुस्तक समीक्षा सत्र के हम